ये वो? हाँ, क्या है? काय काय रखे हस? सामने इतनी बड़ी बोर्ड टंगाई है, आपको दिखाई नहीं दे रही क्या? अरे नीचे नीचे देखत आगे रहेंव ना, ये बोर्ड में लिखा है खुशबू पान सेंटर। एक काम कर, एक ठो पार्ले जी दे। मैं पार्ले जी नहीं रखी। काय रखे हस तो? मैं सिर्फ पान ही बनाती हूँ। बस पान बस? हाँ। तो ये भांचा, पान में कोई पेट भरथे जी? नहीं भरे। ओ हा खाबे अउ मनोरंजन करके ओला थूक देबे। अतका जड़ शहर में बस पाने बस मिलथे, तहू सोचे के बात है भाई। त कोई बात नहीं, हम पाने खा लेथन जी। एक काम कर। हाँ। तोर पान के का का रेट रखे हस? किसकी, मेरी पान की? हाँ, हाँ। तो मेरी पान की रेट सुनो, मैं 2 रुपीज से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। काय बोलिस जी, तोला तो कोई समझ आइस? हमन ल नी आइस रे भाई, वो काय बोलिस काय नहीं। अब हम खुद छत्तीसगढ़िया अन जी। एक काम कर, ए बात बोलेस ना तेन हमला एको ठन समझ में नहीं आइस। एकदम छत्तीसगढ़ी में बता कि का का रेट रखे हस। तो मेरी पान की रेट